हेलो गाइस देखि पारुଛନ୍ତି ମାଛ କେମିତି ମରା ହେଉଛି ଦେଖନ୍ତୁ ଜାଲରେ ଟେକିକି କେତେ କେତେ ମାଛ ପଡୁଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ଖାଲି ପିତାଳି ସେପଟେ ମାଟିକୁ ଉଠେଇ ତୁରି ମାଛ ଧରା ହେଉଛି। गेडू देखिए ना केमती टेकिए पुणी माछ बहुत माछ बाहर एठू देखो देखो केमती डेंगले माछ देखो देखो माछ खोजा चली सेपटे माटी रे एबे टेका हला एबे माछ पड़ियो देखंतु जालर केते माछ आउ प्रबल माछ खाली पिताड़ी माटी रे केमती पूजा चली